तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से एक न्यू वीडियो मा। तो संगवारी हो, आज ये वीडियो में का बनाने वाला हूँ अउ कैसे बनाने वाला हूँ, वो सब ला आप मन ला बताहूँ। तो वीडियो म अंत तक बने रहो संगवारी हो। चलो शुरू करथन। तो संगवारी हो, कोई भी चीज हे गोल आकार के, ओला आप मन ले सकत हव और पेपर के ऊपर रख के ऐसे कुछ भी चीज म निशान लगा के आप मन ओला गोल आकार दे सकत हव। ओखर बाद संगवारी हो, ये गोल आकार बन चुके हे, ओला कैंची से या कुछ भी चीज से काटना हवय। तो चला काट लेथन एला। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, मैं गोल आकार म काट चुके हव ओला। अइसने काट लेना है आप मन ला कोई भी चीज म गोल आकार लेके। तो संगवारी हो, फिर से एक पेपर लेना हवय, ओला फिर से एक ओखर से छोटे वाले गोल आकार म काटना हवय सेम। तो चला एला भी काट लेथन संगवारी हो, ऐसी गोल म काटना हवय। तो संगवारी हो, फर्स्ट हमन काटे हन वैसी एहू ला काट लेना हवय गोल आकार म। ओखर से एह छोटे रही संगवारी हो, ओखर से बड़े रही, काबर कि वो ऊपर म रही, ओखर से नीचे म रही, तो काफी अच्छा लगही वो छोटे रही त। तो चलो एला काट लेथन संगवारी हो, ऐसी काट लेना है आप मन ला। Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you, it's like the ocean. I'm drowning. तो संगवारी हो, ये भी कट के तैयार हो सके। सेकंड पार्ट है, ये फर्स्ट पार्ट है। अब बस दो पार्ट रही संगवारी हो बनाए बर एला, आप मन देख सकत हो। और एला काय संगवारी हो, मोर में ज़्यादा बड़े पेपर नहीं रहिस, एकर वजह से वो मुड़त हवय, ज्वाइंट रहिस ओमे ले, ओला चिपका के, अंदर से चिपका के ओला सही कर लेथन हमन। Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you. तो संगवारी हो, जो भी हमन गोल आकार में पेपर काटे हन, ओला कलर पेपर से ओला कवर अप करना है, एकर वजह से कुछ अच्छा दिखी। काबर के ऐसे में खराब दिखत, पेपर टाइप के दिखत है, एकर वजह से ओमा पूरा कवर अप कर देबो ना, तो अच्छा लगही। तो चल संगवारी हो, एला भी कर लेथन। Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you, it's like the ocean. संगवारी हो, तो कवर अप हो चुके हे हमर गोल आकार पेपर ह, देख सकत हो कलर पेपर से। अब एखर बाद संगवारी हो, हमन ला गोल आकार म जैसे छेद करना है, कोई भी चीज लटकाना है, ओखर बर छेद करे ल पड़ही चारों एकदम गोल आकार म। तो चलो संगवारी हो, हमन छेद कर लेथन। तो संगवारी हो, किसी भी चीज से आप मन छेद कर सकत हो। तो मोर पास कैंची है, तो मैं कैंची से छेद करत हूँ। आप मन कोई भी चीज से छेद कर सकत हो। Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. तो देख सकत हो संगवारी हो, ये पूरा छेद होके तैयार हो गए। ऐसी गोल आकार में छेद कर लेना है आप मन ला निशान लगा के। तो दूसरा पार्ट भी ला संगवारी हो, ऐसी कवर अप करना है, कोई भी कलर होए आप मन चूज कर ले हो। ओकर बाद एला बढ़िया से छेद करना है संगवारी हो, वैसी जो पिछले में करे हो वैसी एकदम से बराबर में छेद कर लेना है। छेद करे के बाद संगवारी हो, कोई भी कलर पेपर उठा के अपन मनपसंद कलर पेपर ओला डिजाइन दे के आप मन काट सकत हो। जैसे मैं डिजाइन दे हव संगवारी हो, दिल के हरे, एहा दिल बनाना हवय। फिर लास्ट में बताहूँ आप मन ला, वीडियो म अंत तक बने रहो, कैसे बनाना है, का करना है, वीडियो ल पूरा देखो। ऐसी काट लेना है संगवारी हो, दिल कस बहुत कन काटना है एकदम से, ताकि ओखर जितना छेद होए उतना गिन के ओला काटना हवय, ताकि वो पूरा हो जाए, पूरा ढक जाए वो छेद मन। फिर ओकर बाद संगवारी हो, कोई भी डिजाइन काटे रहिहा, मैं स्टार काटे हव, ओकर बाद वो वाली डिजाइन ला एमा लटका दहूँ फर्स्ट म, जेन ऊपर रहिस संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो एला फेविकोल के माध्यम से चिपका लेना है हर रस्सी म। तो संगवारी हो, फर्स्ट पार्ट बन के तैयार होगे, आप मन ला देख सकत हो, लटके हुए दिखाई देथे आप मन ला। अउ ये हवय संगवारी हो, जेन एखर नीचे में लगना है एखर सेकंड पार्ट में। तो एला बहुत सारा बना लेना हवय, जितना छेद है उतना गिन के। तो चलो बना लेथन, फिर लगाबो संगवारी हो। Every day I miss you in the most ordinary ways. तो संगवारी हो, मैं जितना छेद है उतना बना चुके हूँ। तो चलो, ये मन ला लटकाथन संगवारी हो फेविकोल के माध्यम से। तो ऐसे जितना छेद होय संगवारी हो, ओमा घुसा घुसा के ऊपर में फेविकोल या फेविक्विक, जो भी आप मन ला जैसे उचित लगे वैसे चिपका लेना हवय। पहली संगवारी हो, ये जेन किनारे के छेद है ओला छोटे करना है, थोड़ा रस्सी छोटे रही संगवारी हो, अउ बीच के रही वो बड़े साइज में रही। तो आप मन ला ये ध्यान देना हवय, वैसे ही करना है। तो संगवारी हो, हमर झूमर बन के तैयार हो चुके है, आप मन देख सकत हव। और ये झूमर कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहा, और चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देहा संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगत हे? मोला तो बहुत अच्छा लगत संगवारी हो, बहुत मेहनत लगे एमा। तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।